गी कट्ठे बौह्ने दा और सत्संग सुनने दा मौका थ्होंदा। असें दो तिन्न गल्लां करनियां 15 मिंटें च, जिन्ना उचित ऐ, क्योंकि सत्संग दा मतलब होंदा सिर्फ संग करना। इत्थै आना, बैठना साढ़े लेई पर्याप्त ऐ। और जो मिलदा ऐ, ओह् जीवन भर कम्म आंदा ऐ। इस्सै तरह कुछ ना कुछ अपने कन्नै जरूर लेइयै जाचै, जेह्ड़ा साढ़ी जिंदगी च अग्गें बी कम्म आ। तिन्न सूत्र न, सब तों पैह्लें सुनना, फिर ओह्दे बारे च सोचना, ते फिर जेह्ड़ा खरा लग्गे ते ओह्दे पर चलना। लेकिन सब तों पैह्ली चीज ऐ, शास्त्र आखदे, सब तों पैह्लें सुनन दी आदत होनी चाहिदी। कुतै बी जाचै, कुसै गी बी सुनचै, चाहे स्कूला दी क्लासा च होचै, चाहे सत्संगा च होचै, चाहे कुसै गी कन्नै गल्ल करै, सुनना। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम, नौ प्रकार दा दस्सेआ। ओह्दे चा असें सारें गी सत्संग, असें तुं'दे कन्नै बड़ी बार चर्चा कीती ऐ कि भगवान शंकर बी सत्संग सुनने गी जंदे आ, असें निं जंदे। भगवान शंकर जी गी सत्संग सुनन दी आवश्यकता नहीं है, लेकिन भगवान शंकर भी माता पार्वती नाल लेइयै ते अगस्त मुनि जी दे आश्रम च सत्संग सुनने गी जंदे ऐ। बड़ी सुंदर इक दोहे कन्नै साढ़े महाराज जी ने हून साढ़े कोला पैह्ले कि तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरिए तुला एक अंग, तूल ना ताही सकल मिली, जो सुख लभ सतसंग। इसलेई हून ते वैसे भी थोड़े दिन दा तुस बच्चे भी फ्री ऐ, उ'नेंगी जरूर लेआओ, परमात्मा कन्नै जरूर जोड़ो। घरें च भी उ'नेंगी कम से कम कोई गायत्री मंत्र, कोई हनुमान चालीसा, कोई माता रानी दी आरती। इत्थै आंदे ना, किन्ना किश सिक्खियै जंदे ऐ। में दिक्खां, कोई परिक्रमा करा दा, कोई मत्था टेका दा, कोई पूजा करना आ दी ऐ। एह् बड़ा जरूरी साढ़ी जिंदगी दा चैप्टर ऐ। इसी गवाओ निं हत्थां, बड़ी मुश्किल होई जानी ऐ। ते दो तिन्न गल्लां गै तुं'दे कन्नै असें करने आं कि सत्संग जरूर आइए, जरूर सुनिएगा। सत्संग सुनने कन्नै जीवन बदलदा ऐ। इक वाल्मीकि ना ते लुट्टन दा कम्म करदे हे लोकें गी, रस्ते च नाके लाने, लोक लुट्टी लैने। ते इक दिन संग मिलेआ कुंदा? नारद जी दा। सिर्फ इक संग मिलेआ इक दिन। उ'नें आखेआ, "जेह्ड़ा किश तुं'दे कोल ऐ, ओह् समान सानू देई ओड़ो।" वाल्मीकि जी आखा दे, उसलै महात्मा ते बने दे नेईं, उसलै उं'दी स्थिति अलग तरह दी। उ'नें आखेआ, "में जो समान ऐ, तुस देई ओड़ो।" नारद जी आखा दे, "तू रोज लुट्टना ते घर लेई जन्ना, ते जिसलै तू वापस लेआना, जिसलै तू रोज आई जन्ना ऐ ते फिर लुट्टन लगी पौना, केह् तेरे गलत संगा दे बी साथी, अगर सजा थ्होग तां बी टब्बर तेरे नाल खलोग?" मतलब, जेह्ड़ी ऐश ते सारा टब्बर करी लैंदा उस पैसे कन्नै, जेह्ड़ा पैसा अस घर लेने आं, देखो, सारें गी सब किश चाहिदा, पर अस निं चाहिदे। मां प्यो दी स्थिति ते ऐसी होई गेई ना कि उं'दे कोला सारें गी चाहिदा ऐ, पर ओह् निं चाहिदे। ओह् जेह्ड़ी स्थिति ऐ ना, उ'नें कि तू रोज लुट्टियै लेने, अगर तुस पकड़ोई गे ते सजा भुगतगे नाल। उ'नें घर जाइयै पुच्छेआ, घर आह्ली बी मुकरी ते ञ्याणे बी मुकरी। सब तों पैह्ला धोखा ते ञ्याणे दिंदे आ, ञ्याणे पैह्ले नठदे आ, टब्बर बाद च आएगा। तो बड़ा लंबा प्रसंग ऐ गजेंद्र मोक्ष दा, चर्चा निं करगे ओह्दी। ते कि सब तों पैह्ले साथ कौन छोड़दा ऐ? संतान छोड़दी ऐ। और ओह्दे बाद अगले दी बारी आंदी ऐ। लेकिन ओह् इक मुलाकात च लुटेरा समझी गेआ कि परमात्मा दा भजन करना चाहिदा ऐ, और नेहा भजन कीता, नेहा भजन कीता, उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि बे ब्रह्म समाना। तो इसलेई इक घड़ी दा सद्भिरेव सहसीत सद्भिः कुर्वीत संगतिम्। सद्भिर्विवादं मैत्रीं च न सद्भिः किंचिदाचरेत्। अगर इक घड़ी बी बंदा बुरी संगत च बेही जा, इक पल बी बुरी संगत च बेही जा, ते जिंदगी गी डोबी ओड़दा ऐ। इसलेई पॉजिटिव सोचना, सत्संगा दा मतलब ऐ चंगियां कताबां पढ़नियां, चंगे लोकें कन्नै रौह्ना, चंगियां गल्लां करनियां और परमात्मा दा भजन करना। दो ही कम्म ऐ दुनिया च, इक भगवान दा नांऽ लैना ते दूआ टब्बरा दी रुट्टी कमानी। बाकी ते घमचोल ऐ, जिन्ना मर्जी पाई लो तुस। बाकी जिन्ना असें सिरै भरे दा, ओह् ते घमचोल ऐ, जिन्ना मर्जी पाई लो। उन्नै खरा निं कीता, उन्नै निं कीता, उन्नै एह् करी गेआ, फलाना एह् करी गेआ। ओह् अपना सिर जिन्ना मर्जी भारा करी लो तुस। गल्लां दो ही न, इक अपने टब्बरा दी रुट्टी कमानी ते दूआ भगवान दा नांऽ लैना। त्रीया, थोह्ड़ा थोह्ड़ा जागदे रौह्ना, सुत्ते निं रौह्ना। ते जागदे रौह्ना। इक प्रसंग होई गेआ कि वाल्मीकि जी दा दृष्टांत तुसें श्रवण कीता कि वाल्मीकि पैह्ले लुटेरा ऐ, ओह् इक मुलाकात कन्नै समझी, इक मुलाकात कन्नै। इस्सै तरह जागियै भजन करना, सुत्ते सुत्ते भजन बनाओ करना, तो लेकिन जो सुनना ध्यान कन्नै, कुहा दी भी सुनो, कुतै भी जाओ, जो अच्छा लगदा ऐ उसी अपनी जिंदगी च उतारो ते अपने जीवन च अग्गें लेई चलो। एह् संतें दी सभा ऐ, तो संतें दी महिमा दी ही चर्चा करगे। ते भगवान शंकर भी जंदे ऐ, साढ़ी तुंदी ते गल्ल ही बक्खरी ऐ। चलो भी सन्नी जी, मिलदे जुलदे रहिए, संत दर्शन करदे रहिए, अपने जीवन गी धन्य करिए और परमात्मा दा भजन करिएगा, है ना? सत्संग विच आया करो, बजाया नहीं है, बस फिर लंबा हो जाए। सत्संग विच आया करो, जिंदगी ऐ चार दिन दी, तुसी हरि गुण गाया करो।